बोला बोला छठी मैया की। छठी माई के घाट भइल बा तैयारिया हो जाए के बा छठी माई के घाट भइल बा तैयारिया हो बारे के बा घिउ के दियरिया दर्शन देखै हे छठी मयरिया दर्शन देखै हे छठी मयरिया कराई नानी हो रहा बड़ी पयरिया हो कराई नानी हो रहा बड़ी पयरिया छठी माई के घाट भइल बा तैयारिया हो जाए के बा छठी माई के घाट भइल बा तैयारिया हो छठी माई के घाट भइल बा तैयारिया हो जाए के बा छठी माई के घाट।